पढ़ले। से कोन जरूरी माँ जी? आइ बहुत बड़का जरूरी छै। आइ 12 बरिस पर मरर बाबू अपना दुआर पर अइलैया। हाँ माँ जी, जय हो, जय हो सुशील बाबू। आय हाँ माँ जी। मरर बाबू के पास तोरा जइने छा, मरर बाबू का अलगे से प्रणाम करिहा और जे कुछ मरर बाबू कहता उ सुन के हमरा कहिहा। माँ जी, 12 बरस पोपी में बीतल, कहियो को मरल व्यंजन के सामना नहीं गेलिए माँ जी। आइ केना हम जवाब करबे माँ जी? ए! तोर माय बाप के बतावे केहन तोर माय बाप रहा कि तोरा पढ़ल लिखल लिखल का ना। हम तो कहलिए पढ़ल लिखल हमर दुल्हन छे। माँ जी। हाँ बोला। ठीक छै माँ जी, जो अहाँ कहै छियै तऽ हम जा सकै छियै माँ जी। अकेले तोरे थोड़े भेजे छिया। हे लिया, एक गिलास पानी ला ला। गछरी लोटा ओसरा पर रखल रहे, नहीं लेली। कहै छै हिक मरवत्ता पावन मरवत्ता गिर गली तू। हाँ की करबी, आइ इंद्र भगवान खुश छौ तरार पर। जो है मैं भाभी के साथ अपने दरवाजा पर मरर बाबू अइलैया। एगे केना इंद्र भगवान खुश से सब पर आए गे? के हे बड़की माँ? की गे? हम नहीं जेबै, एकरा देखल ना छौ। गे नया लेसर से बेचारी कहियो नहीं रहे, सब दिना घर में रहले। आइ दुआर पे के जरूरी पड़ गेले हमरा दुल्हन के संग साथ। तोरा के नहीं जा सके छी। ठीके छै, जब कहै छी तऽ जाइ छी। हाँ, न जाई मरर बाबू के नजदीक। ठीके छै। कन्या। हाँ माँ जी। लेकिन ख्याल करिए, जुग जमाना खराब छे। मरर बाबू के एक हाथ अलगे से प्रणाम करिए। ठीक छै माँ जी। जा, हम जाइ छी आराम करे ले। आत चलिए। बाबू सा। जानकी, खुश रहो, खुश रहो। उ भेलै पुतोह, तोय भेलै बेटी। प्रणाम मरर बाबा। खुश रहो दुल्हन, खुश रहो। मरर बाबा। हाँ दुल्हन। 12 बरस पोपी नंदग्राम में बीते ले चले बाबा, कहियो के मरर व्यंजन नहीं एले बाबा। आए हमरा से कौन गलती भेले कि आए हमरा दरवाजा बोललिए है? दुल्हन, अहाँ के सासू माँ अहाँ के कुछ न बतलक? नहीं मरर बाबा। अहाँ के सासू माँ अहाँ के जरूर कुछ कह के ही मरर बाबा लुगा भेजने है दुल्हन। नहीं बतलकइयो। झूठ बोलबे दुल्हन, अहाँ झूठ में पकड़ा जबे। नहीं बतलके बाबा। दुल्हन, अहाँ के जे शामिर है ज्योति महाराज, हाँ, ओकरा कैली बनस जेनाय कते दिन भेल या? मगर बाबा, सामी के बोन किनली जाए ने 12 बरस में अभी 10-20 रोज कमी छे मरर बाबा। दुल्हन, जय हो, जय हो सुशील बाबा। अहाँ के सामी के कैली बनस जेनाय 12 बरस बीत गेल या दुल्हन। से की बात छिए मरर बाबा? जकरा घर से बाहर 12 बरस बीत जाय छे दुल्हन, ओकरा लिए शुद्ध बात हुए पड़े छे। मरर बाबा, ऊ कोना शुद्ध बात होइए? दुल्हन, अहाँ के लौआ बाभन मंगबे पड़े दुल्हन। हाँ। डेरा घर के निपाबे पड़े दुल्हन। अहाँ के कुश के कुशपुत्र बनबे पड़त, 7 बान के ऊक बनबे पड़त। ओहि कुश के कुशपुत्र में अहाँ के अपना हाथ से अग्निदान करे पड़त, तब अहाँ के आगे स्वामी